महाराज हो ना। वा रे। गणपती रे काम तोती, हाव, आजो धोकेती। धोकेती। आज ताती हमेन काम पडो छ। वा रे वा। कारण जेन के दिने, हा, की बा सेरो पेलो तारो नाम छ। तारो नाम छ। सेर पेलो आका मारा दोना। तारो सेवा आलेनी रे पाना। गणपतीला घरात आले। गणपती रे करण केला की महाराज हो ना। काय रे महाराज? की बाबा, हा, सेर पेले हाकाराचा तोन। तोर पहिले हाकाराचा बापू, जेर बादन हमारो काम आम चालू आहे। तार शिवाय हमारो झाडेरो पान सुद्धा पडेनी। तारे सवाई पोतीरो पान सुद्धा हालेनी। हालेनी महाराज। वा रे। करतानी एक कार्यान यश दे पुरता। हाव। तार जरूरत छ, तार जरूरत। करता श्री राधे करिता। जागा ज्योती रे, गामा ज्योती, गणपती रे। करतानी के महाराज हो ना। हा। हा? रिद्धी सिद्धी रो तुझी भंडार। अरे वा। अतराज कोनी प्रभु परमात्मा। हा। चारी खाणी भरातानी उरो असो एक गणपती छी। वा रे वा। करतानी हमेन तार जरूरत छ, तारा जरूरत। करतानी के महाराज हो ना। हा। हा? ओ बालक हाक मारतो ना। हा। माया प्रपंच रूपी सागर में हमार नाव डगमगारीच प्रभु परमात्मा। येन काढ बापू, तारे सवाई कोईच कोनी काढला। आणि नावेना आओ धको लगा। तारे हातेरो जरसेक आधार दे दो। हा, लोट दबा। आणि परली थडीन लेजो। पार लगा। एक करता कळवळाती तोन बलावछा। हा। करतानी के दिने सज्जनो, वारे वारे तांडेन धन्य करणो बेलदरी तांडेन। हा। भिलदरी तांडेन। हा। आणि येर सोबत मग वो मी नमस्कार करू चुके ना। वा रे। वो विनोद भाऊ नंदी। कारण मन मालूम छ। तोन अडचणीर किरी कामेर राहते तो, कामेर राहते, सत्यनारायण के। हा, पण आज जर कधी बरोबर न चलाय नाही हो। हा। फोन आ गया। तो वन मालूम छ तिलक महाराजेर काम कसो छ। वा। करतानी तुझे तांडेर नायक, सरपंच, वक्ता, श्रोता जन। आछेच। आछेच। मग आहो देणार ते करू तू, पण हे शांत रो। एकच नंबर लोक। वा रे वा। असो आपण कधी देखेल कोनी मळो। कोनी मळो महाराज। काही कार्य घडायचं महाराज। हा। येन बी भाग्य लागच। वा रे वा। जसे तरारो हमारो सेवा भाया कार्य घडायो। आओ, वसोच। वसे तरारी एक तांडेर माई कार्य पार पडोच। वा रे, कार्यकर्ता आछेच महाराज। येतेर कार्यकर्ता सरीके कार्यकर्ता देखेन कोनी मळो। तमार सरीके भजन करी बरोबर कोनी काढे। हा, वात उस्तच, हमार सरके भजन करी बराबर छेनी। देखला नानक्या सो काम छ। हा। एक गणपतीचा। हा बा। पण असो आपले रेंज छेनी महाराज। हावनी। आणि होतो नी कतराई पाणी पडी तो काहीच कोनी आव। परेच्या पलीकडे। पलीकडे। अरे। आता हे। येणे करता महाराज। गोरमाटी बुद्धिवान छ। एकच नंबर गोरमाटीरो भेजो। गोरमाटीरो मातेम तो मातेम, पोतीम छेनी पण मातेम। हा, गोरमाटीरे जो मातेम छ, वो पोतीम छेनी। हा। कोण के दिने जो वेदोम है, वो वेदोम नहीं। हा। जो वेदोम है, वो वेदोम नहीं। वा रे। हमार बंजारारो मातो छ वो। बंजारा काई कमी छेनी बाबा। हा, सेवा भाया काई कमी कीदो काई हमार समाजेन? काईच कमी करे कोनी महाराज, पण आपण कमी पडरे। हा, आणि आपण कमी पडरे छा। वा। आज काई काळेरो, हा, पहिलो समय छ की आता बंजारा भजनेरो कार्यक्रम आयोजित करेन आये छ। आता सप्ताह कार्यक्रम तो महाराज 7 दन। सप्ताहरो कार्यक्रम 7 दन। महाराज लोक आहे, 2 घंटा विठ्ठल विठ्ठल करन झुडन चले जावं। हा, कोनी, हम झुडन कोनी आहे। आणि आपणे कितना टेबल झुडन काढतो अंदाज। हा, नी, खरंच पूछू बापू। आता हे कविजन छ। हा रे। श्री सौभाग्यवती कांताबाई दारासिंग चव्हाण, रेवाळी नाईक नगर, डाबा तांडा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथील रेवाळी। हा। अन ओनुरे सोबतेर माई, हा, हमारे रमेश महाराज, हा, लिंबायतीकर। वा रे वा। बराबर संगे भाऊ। वा, वा। एनूर सुद्धा आगमन वेयो छ। हा। आणि एनूर सुद्धा कार्यक्रम हेवाळो छ, जबरदस्त कार्यक्रम ह्य। वा रे वा। आणि ओनुरे मुख्य माईती जो अमृतुल्य वाणीरो रस आयवाळो छ। हा, हा। आणि ऊ रस हमेन चाखेन मळ जाय। हा रे। हमारा छोटो सो कार्यक्रम करतानी बाजू हेवाळो छ। कारण के दिने सेवा भाया, अरे ये गोरूर माई एक पण आजो। आजो। तो कळकळीर विनंती छ। महाराज। हा। आवच। आवच। पण आपणे ते डर लागे। हा, डर लागे छ हमाती। गाऊ देखरो ने कसे कसे रंगेर करता। हा, कसे कसे रंगेर छ। विमाना गेरो छोरा खेलाडी रे, खेलाडी, खेलाडी। विमाना गेरो छोरा खेलाडी रे। हॅलो, आवाज होईल। करतानी के दिने। हा। भीमा नायकेरो छोरा खेलाडी रे। हा। खेलाडी चरायो गावडी। हा? हा। सेवा भाया। अरे। सोपा खेलाडी नन। हा। 11 वर्षेरो बारे रे भाई। 11 वर्षेर उमरेर माई महाराज। जना भीमा नायकेरो, हा, सेवा भाया। हा। 11 वर्षेर उमर। अरे। अन वोर बापेन के दिनो, बाबाजी के लागो। हा। आजेती के लागो तमारो काम संपगो के लागो। बापेर खांदे हातेर लकडी हातेम लेलदो। हातेम लेलदो। अन के लागो आपणेन सेवा करेर संधी मळी छ। हा। अन आपण के लागी सेवा घडान लेला। हा। ओ टाइमेन 11 वर्षेर उमरेर माई सेवा भाया। हा। ढोर चरायन निकळो, ढोर चरायन निकळो। जे टाइमेर माई। हा। सेवा भाया। हाओ। 3755 गौधन लेताणी। गौधन लेताणी। सरसी सागरार वाट झालो। वा, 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 वा। वाट झाले नंतर काका। हा, हा। काय भाव? काय येतं? हा। सेवा भाया। हो। भाटार नंगारा वजायो। काकरीर झांझ, पानेर थाळी वजायो। जनाती हमारो समाज आज लगू थाळी आणि नंगारा वजारो छ। करताणी म्हणून संत जन के लागे। काई के आणि का? के लागे की जत नगारा, भंडारा आणि अंगारा, जत कलागो एरो जोर रिय। वत कलागो सेवा भाया रिय। समज लो आज ये भिलदरी तांडेर माई। 100 टक्का सेवा भाया। हमार 100 टक्का सेवा भाया वाळो। कारण भोग, भंडारा, नगारा आणि अंगारा ये तीन वातेर माई कलागो मार माऊलीरो सत रिय। आणि ये तीन वाता आता घड नाही छ काका। अनु समजलं की आजेरो दन सेवा भाया छ। आता आयो छ। ओर ओळख करे आळो करिय। करताणी के दिने भीमा नायक गेलाडी रे। धूळ माटीरो गारा बणाय महाराज। पाणी घालतानी गारा बणायो। आणि वो याडी मर्यामान हाकारताणी कलागो ई तार नामेरो भंडारो कररो। आणि येन कलागो तारो यश चावछ। आणि वो गारेरो सीरा बणायो। आणि वो टाइमेन हात मारो हमारो सेवा भाया सगुणे माऊली कलागो। ये कार्यार लाज रकाडे वाळ तू छी। अन कलागो तोन आत आणू लागछ। जे टाइमेर माई मारे समाजेन कळ कोनी करतानी, निर्गुणी भक्ती मार समाजेन कळ करतानी मन केलागो की तोन कलागो सगुणेर माई आणू लागछ। अन सगुणेरे कार्य पार पाडू लागछ। अतरार माई सगुणेर कार्य पार पाडे करतानी आज लगू मारो समाज वोर नामेन हारोळी मारतो आवछ। हे सगुणी माऊली। हे सगुणा माऊली, लजा रकाड कलागो हमारी। आणि हमेन जो टाइम मळो, एर बद्दल हम तमारो आभारी छा। आणि एरे नंतर, हा, एरे नंतर हमारे लिंबायती रे रमेश महाराज येनुरो कार्यक्रम हेवाळो छ। निरीक्षण हात जोडन नम्रतेर विनंती की बा जेरो तेरो नियमेती हाई लगा देन चाहत। तमार तांडेर वतीती काई छ ई तमेन मालम। आणि ई म भजन बोल्यावो तिलकचंद ताराचंद राठोड। आणि मार सोबतेमा मारी भेन सौभाग्यवती कांताबाई तारासिंग चव्हाण। हम सगळे भाई भेन छा। वसेच ई सुद्धा मार भेन आवछ सुशीलाबाई मुलचंद चव्हाण, नाईक नगर। ओरो देवर जेन केरीने कि बा जवाहरलाल चव्हाण और साथोसाथ हमारो भेनोई दारासिंग महाराज ई झांझ बजावाळो आणि ओर सोबतेमा ई सुद्धा ये दोई सगे भाई भेन छ, जेन केरीने अनिल राठोड, ये सुद्धा दोई सगे भाई भेन छ, ये हमारो परिचय छ। अतरा बोलतानी तमेन हात जोडन नम्रतेने विनंती करू छु। सेवालाल।